राष्ट्रीय रक्षा यूनिवर्सिटी सौ प्रथमवार के नाइन ट्रेनर्स जे घरे डॉग पाड़ता डॉग लवर्स पार्टतावर्स दिवस ना कोर्स ने जाहरात करी छे मेरा नाम डॉक्टर कल्पेश वंडरा है मैं यहाँ वाइस चांसलर हूँ और राष्ट्रीय रक्षा यूनिवर्सिटी इंस्टिट्यूट ऑफ नेशनल इंपोर्टेंस और ये एक नेशनल सिक्योरिटी एंड पुलिसिंग सेक्टर में बहुत ही पायनियर है और हमारे यहाँ डिफरेंट तरह के कोशिश जो है सिक्योरिटी के बारे में चल रहे हैं और स्पेसिफिकली जो आज की बात करें वो हमारे पास के नाइन डॉक्स कोड है उसके द्वारा एक दो दिन का स्पेसिफिक डॉग लवर्स और डॉग ट्रेनर्स के लिए एक कोर्स अनाउंस हो रहा है जिसमें बेसिक ऑबिडेंस कमांड फिर थोड़े उसको एजाइल मीन्स उसको कर्तव्य मींस जम्प करना है बैक जम्प करना है और डॉग्स की जो सूंघने की शक्ति ज़्यादा है तो उसके बारे में भी ये उसको एक्सपेरिमेंट के हिसाब से जो चीज़ें होती है या आदमी की सुगंध या कोई भी कपड़े के हिसाब से जो चोर को पकड़ते हैं उस तरह के भी ये कंटेंट और ट्रेनिंग दी जाएगी खास करके कौन से डॉग्स उसमें प्रिफर किए जाते हैं कितने उसकी ब्रीड होनी चाहिए किस बारे में थोड़ा नॉर्मली हर तरह की ब्रीड को ट्रेन किया जाता है नॉर्मली इंडिया की बात करें तो जर्मन सेफेड लेबराडोर और कोई भी तरह की मिस जो इंडियन कंपिटिबल एनवायरनमेंट में है वो सबको हम ट्रेन कर सकते हैं बस उसकी जो एज है वो दो महीने से छः महीने के अंदर हो तो वो सबसे ज़्यादा वो सीख सकता है क्योंकि एक साल का हो जाने के बाद सीखेगा लेकिन उसको ज़्यादा टाइम देना पड़ेगा सर खास करके मैं ये जाना चाहूँगा जिस तरह से ब्रीडिंग जो होती है उसको जो ट्रेनिंग घर में दी जाती है वो जो यहाँ से दी जाएगी या। उसमें कितना डिफरेंस रहता है बहुत ही डिफरेंस होगा क्योंकि मैंने देखा है कि हर दस फैमिली में से अभी तीन फैमिली डॉग पपी ले आते हैं फिर बाद में दिक्कत यह होती है कि वो सिर्फ बेसिक बैठो सेकेंड करो और सिट डाउन खड़े हो वो बेसिक कमांड से आगे नहीं जाते और फिर दिक्कत यह होती है कि वो ट्रेनर ढूंढते हैं और ट्रेनर भी क्या होता है वो सोशल मीडिया में पता चलता है कि उसके पास बहुत एक साल दो साल से डॉग है और वो हैंडल कर सकता है तो उसके पास से ट्रेनिंग तो वो जो है वो प्रोफेशनल ट्रेनर नहीं है वो सिर्फ एक्सपेरिमेंटल बेस पे वो सीखे हुए हैं लेकिन यहाँ जो हमारे पास ट्रेनर है वो प्रोफेशनल ट्रेनर है और हमारी के नाइन डॉग्स कोड जो है वो तीन साल से लगातार हमारे जो डॉग्स है वो उसको ट्रेन कर रही है और हमारे जो डॉग है वो हमारे यूज़ के लिए सिक्योरिटी पर्पज़ के लिए ही हम उसको ट्रेन करते हैं और यूज़ करते हैं तो ये पहली बार हम दो दिन का कोर्स अनाउंस कर रहे हैं कि जो बाहर के जो डॉग लवर्स हैं प्लस जो सेमी ट्रेनर्स जो बोलते हैं उनको भी हम प्रोफेशनल ट्रेनिंग दे सकेंगे ये दो दिन के उसके बाद हम बड़ा भी प्रोग्राम अनाउंस करेंगे जिससे उसकी रिक्वायरमेंट होगी मारू नाम निमेश दवे हूँ एज अ डायरेक्टर ऑफ स्कूल ऑफ प्राइवेट इंडस्ट्री एंड कॉरपोरेट सिक्योरिटी मैनेजमेंट રાષ્ટ્રીય રક્ષા યુનિવર્સિટીમાં કાર્ય કરું છું આજે અમે પચીસ અને છવ્વીસ મે બે હજાર ચોવીસના બે દિવસનો ડોગ માટેનો બેઝિક એક કોર્સ શરૂ કરી રહ્યા છે આજે તમે તમને ખ્યાલ હોય તો ઘણા બધા ડોગ લવર્સ છે જે ડોગ તો લઈ આવે છે પણ એમને ખબર નથી હોતી કે ડોગની સારસંભાળ કઈ રીતે રાખવી જેમ કે ડોગને કયા કયા રોગ થઈ શકે ડોગને કઈ કઈ વેક્સિન આપવી જોઈએ ડોગનું બિહેવિયર શું હોઈ શકે કે પર્ટિક્યુલર પેટર્નમાં ડોગ બિહેવ કરે તો એનો શું મતલબ હોય તો આ બધી બેઝિક જાણકારી એમને હોતી નથી ઇવન જે લોકો ફોરેન બ્રીડના ડોગ્સ લઈને આવે છે તો એનું પણ એક જગ્યાએ રજિસ્ટ્રેશન કરાવવું જરૂરી છે જે ઘણા ડોગ પેટ પેરેન્ટ્સને ખબર નથી હોતી તો આ બધી વસ્તુને એડ્રેસ કરવા માટે અમે બે દિવસનો એક બેઝિક કોર્સ શરૂ કરી રહ્યા છીએ જ્યાં ડોગ લવર પેટ પેરેન્ટ્સ વેલ એસ એમના જે ટ્રેનર છે એ ભાગ લઈ શકે છે

જે ડોગ લવર હોય એ કઈ રીતના મતલબ એમનો શું ઈચ્છા છે એ પ્રમાણેનો ડોગ લાવતા હોય મતલબ આપણે જોયું હશે કે નાના ડોગથી માંડીને મોટા ડોગ સુધીના આવે તો દરેક ડોગનો યુનો અલગ અલગ ઉપયોગ હોય જેમ કે નાના ડોગ હોય તો જનરલી તમે એઝ અ પેટ તરીકે એને પેમ્પર કરવા માટે લાવો વે ડોગ ઓફકોર્સ પ્રોટેક્શન માટે કામમાં નથી આવવાનો એ રીતે તમે સ્નિફિંગ માટે તમે જોયું હશે તો જનરલી લેબ્રાડોર ડોગ વધારે યુઝ થતા હોય છે એનો મતલબ એવું નથી કે બીજા ડોગની કેપેસિટી નથી હોતી પણ દરેક ડોગની પોતપોતાની એક ખાસિયત હોય તો એ જે જનરલી ડોગ લવર હોય એ પ્રમાણેના બ્રીડ્સ લઈને આવતા હોય છે સ્ટાફ જોઈએ છે મીડિયા ક્ષેત્રે કારકિર્દીનું ઘડતર કરવા માંગતા યુવાનો માટે સુવર્ણ તક ન્યૂઝ એન્કરિંગ કરી શકે તેવા એક મેરિટ ન્યૂઝ એડિટિંગ માટે એડબ પ્રીમિયરના અનુભવી બે મેઇલ માર્કેટિંગ કરી શકે તેવા ઉત્સાહી એક મેલ સંપર્ક સત્તાણું બે બાવન જીરો એકસઠ ચોવીસ છવ્વીસ તમામ સ્ટાફ ભુજ કચ્છ ઓફિસ માટે જોઈએ છે